गुंजन, क्या हो गया तेरे? उल्टियाँ, चक्कर से आवे। तबीयत खराब होगी के? घणी तबीयत खराब है। तो फिर बाहर काढण आ रही है, आराम कर ले थोड़ी। झाड़ू काढ लेती हूँ। पाछे लिकड़ जाएगी, चल आराम कर ले। चल, बैठ जा, लेट जा थोड़ी। मेरा मेरा ना बस खाटा खाटा जी हो रहा है। कोई बात कोनी, ले पहला तो पाणी ले, थोड़ा पाणी पी लिए। ले खड़ी हो, ले पाणी पी ले थोड़ा। अरे लेट जा, आराम कर ले। डॉक्टर ने बुला ल्यूं मैं, ठीक है? ठीक है। के करे है? दिखदी कोनी, फूट रही सै तेरी। अरे ये तो दिखा मन लागड़ी, पर इनने क्यों एक ओड़ ने गेर दे, तने उरे गेर राखी रास्ता में ये। एक ओड़ ने गेरूं सूं मैं, बीच में कोनी गेरदी। अरे एक बात और सुन ले। के? 3 साल हो गए इस बहू ने आई ने, इसने भूंड ते ही कोन जाम्या, कद जामेगी या? तू पागल हो री सै के, ये तो सब किस्मत का खेल हो है, भगवान की देन होगा जिब हो जाएगा। या म्हारे घर में भगवान की देन सै के, बहुआं कानी 9 महीने बालक हो ज्या सै। एक बात बताऊं तने? हाँ, बता। तेरे ब्याह ने भी 6 साल हो रहे थे जिब वो संदीप हुआ था। मेरी माँ तो कदे तेरे ती कोनी कही ये बात है। तो तारीख भूल रहा सै, मन्ने तो साल भर में बेटा दे दिया था। अच्छा, मैं तारीख भूल गया। और? अच्छा, आंदे ब्याह तो हो रही है 25 साल, संदीप होया 19 साल का। भूल मैं कोन रहा, तैं भूल रही सै। तेरे काल का खाया होड़ा याद कोन रहंदा। कल के सब्जी बनाई थी आपी ने? साग तो जिद बनाऊं थी, जिब थमने ल्या के दिया हो। ओ पागल, जिब्बे तो कहूँ हूँ, मैं कद कहूँ मैंने साग ल्या के दिया था, दाल कोनी बनाई काले? भूल गई, मेरे कोनी याद रहंदी। तो जिब्बे तो कहूँ हूँ, तेरे याद कोनी रहंदी। या हाथ में चलाओगा के, किमे लकड़ी हाथ गिरवाओ भी गा। लाकड़ी गेर ले, अर मैं उरे बारणे बैठा हूँ खाट पे, दो घूंट चा बना दे आके ने। चाले पाड़ दिए इस आदमी ने तो। मैं न्यू कहूं सूं, कदे बाप का हाथ लगाया ना, अर इब तो लगावे के था, करम तो मेरे फूट गया, मैं इसके आगी, अर मन्ने जचानी पड़ेंगी। इसने चा भी बना के दो बटेऊ ने, न्यू कोनी उस बंदड़ी पे बनवा ल्यूं और पी ल्यूं। सब क्याहें का लठ मेरे रखेंगे, यो काम भी तू ए कर, सानी भी तू ए बे। ले भाई, ने पर पट्टियां ने गेर दिया। बोलो, आजा। यार, तने सारे टोया है। अरे, के बात होगी? बैठ जा। खुशखबरी की बात है, अर तने बताई नहीं। पार्टी देनी पड़ेगी। यार, सारी चीज देंगे, इब किमे हो तो लेण दे। भगवान ने तो मुश्किल तो सुनी है यार। पार्टी भी देंगे, भाई ने खुश करांगे जमा। अर तन्ने कोनी, पूरा गाम ने पार्टी देंगे यार। मेरी बात सुन। 4 साल में तो भगवान ने तेरी सुनी है, तने चेक करवाया है के? ना यार, चेक के करवाना है? छोरा है छोरी बेरा पाट जावे। यार, किमे हो जाओ, सारी चीज बराबर है अभी ना तो। सारी बराबर किस तरह है? छोरी ते नाम ना थोड़ी चलेगी, छोरे ते तो नाम ना चलेगी। आज तो तन्ने डॉक्टर वाली बात कह दी है, आगे इसी बात ना करिए। छोरी के मेरे आगे का ठा होगी, छोरी तो लक्ष्मी हो है, और जिसके घर ने पहला छोरी हो जाए ने, नू मान ले उसने लक्ष्मी का वरदान मिल जाए है, भाग्यवान आदमी हो हो। और यो पाप करवाओगा के मेरे पे? आगे तो है ना, दोस्ती तक ही सीमित रखिए, ये छोरी और छोरा वाले जिक्र ना करिए भाई। ठीक सै भाई, नहीं मानता तो। इब तो 4 साल में सुनी है, आगे के बेरा सुने ना सुने भगवान, मैं तो जय कुमारी कही है। चालना तन तेरी मर्जी तो है, मेरी क्या मानेगा? अच्छी कहूँगा ना तो बुरी लगेगी तने। कोई बात कोनी भाई, मेरे घर की मैं सोचूंगा, और आगे ये जिक्र ना करिए जाए भी। ठीक सै भाई। हाँ, मैं भी नुए चाहूँ हूँ, अक छोरी हो मेरे। जा। ठीक सै भाई। काम कर लेने दे मने। आगे इस तरह की उल्टी उल्टी शिक्षा देनी है। ले काम बस एक कोनी, मोढे पे लाया है कि मूड और खराब कर दिया। ठीक सै भाई, तै नहीं मानत के है, यो खेल तो मन्ने रचना ही है। तू नहीं तो तेरी माँ ती कहूँगा, वा तो मानेगी। चाची राम राम। राम राम बेटा। क्यों फिक्र भी है तने? बहू का तो बालक होंदू है। ना बेटा, मन्ने तो कोई फिक्र कोनी। 4 साल में तो भगवान ने सुनी है, चेक चुक करवाया है कि नहीं? ना बेटा, चेक तो कोनी करवाया सै, और फिर मन्ने नू भी कोनी बेरा, डॉक्टर कित बढ़िया सै। मेरी जान पिछाण का है डॉक्टर। अच्छा रे बेटा। हाँ, और चेक करवा ले, छोरी होगी ना तो गाम जीण नहीं देगा, पहले ही कोनी जीण देंदा था मन्ने। बेटा, तने बेरा कोनी के सरकार ने कितनी पाबंदी लगा रखी सै, जै बेरा पाट गया छोरा छोरी चेक करवाए सै, तो जेल में पैर पीटदे पावांगे। चाची, चिंता ना करे, मेरी जाण पिछाण का डॉक्टर, आप ही कहां है ना, उसे तरियां कर देगा। तो बेटा, एक बार तन्नै संदीप तै जिक्रा भी करया सै? उसका आगे के जिक्रा करना है? ठीक सै तो बेटा, न्यू करिए, मैं आज लेके आऊँ सूं। ठीक सै। गुंजन बेटी, गुंजन बेटा, खड़ी हो नै। हाँ माँ, के कहो थे? डॉक्टर कै चालणा सै, अर अल्ट्रासाउंड करवा लेंगे ना, तो न्यू बेरा पाट जाएगा बेटी, बाळक ठीक सै के ना। ए माँ, वो इब आ जाए, वो अपने आप करवा लेंगे। तू तो फालतू में दुखी हो रही है। मैं न्यू कहूँ सूं, उसका आगे तो जिक्रा भी ना करिए। अर यो चेक करवाणा सै बेटी, मैं करवा ल्यूंगी। तन्नै बेरा ए सै फिर, वो नर्स दुनिया भर की डांट मारेंगी। 3 महीन्यां में एक बार, 6 महीन्यां में एक बार, अर सातवां में बेटी, तेरा सातवां लाग रह्या सै। अर चल, यो काम तो करवाण का सै। ठीक है माँ। चल। हळके हळके चल। नमस्कार आंटी। नमस्कार बेटा। ले आए ना? हाँ, ले आया बेटा। अच्छा, न्यू करो, आप बाहर वेट करो थोड़ी देर, ठीक है? ठीक सै। और इसका वो हाँ, हाँ, ठीक। टेस्ट करवा दें। करवा दो। ठीक, ठीक। नमस्कार आंटी। नमस्कार। बोलो। लो भाई। के बेटा? लड़की है जी। बहू तै ना बताई होगी? ना, उन खातर क्यों जिक्रा करांगे, वो तो आप देखो, उन्हां ती बेहोशी कोनी, थोड़ा के करना चाची? घबरा गई थी। देखणा के हो था, सफाई करणी सै। बोलो, वो थाम बतला लो भाई। बतला रहे हैं डॉक्टर साहब, इब देख लो आपने कद करनी है, कद टाइम है आपका। बेटा, के बतलाणा हो था, यो काम तो जितना जल्दी हो जाए उतना ही ठीक सै। डॉक्टर साहब। थाम देखो ना, थामने देखणा, मन्नै थोड़ी आज ही कर दो। आज तो टाइम कोनी जी मेरे पे। फीस कितनी लगेगी, न्यू बताओ। फीस तो इसका जो टेस्ट करया है, ये टेस्ट कोई करे कोनी, 20,000 फीस के लेवां। अच्छा। ठीक है, और सफाई करवाओगे तो उसके लगेंगे 50,000 रुपये। डॉक्टर साहब, आप पैसे की टेंशन ना करो, फिर इस काम नै साफ कर दो। हाँ, एक खास बात और सुन ले बोलू, कानो कान खबर नहीं होणी चाहिए इस चीज की। यो तन्नै बेरा है, बहुत ज्यादा सख्ताई का वो है। डॉक्टर साहब, भनक भी कोनी लागण द्यां, आप टेंशन ना लो इसकी। टेंशन तो है भाई, मैं तो जाऊंगा अकेला, थाम भी जाओगे, वा सोच लियो। बेरा डॉक्टर साहब इस बात का। हाँ। डॉक्टर साहब, काम कर दो अपना। हाँ। कीड़ी नै भी खबर कोनी आण दूं, थम तो माणसां की बात करो। चलो, कोई दिक्कत कोनी। आप बता दियो, आज तो मेरा टाइम है कोनी, एक दो दिन में जद भी थारी सेटिंग बणे, और पीसे का देखो एडजस्टमेंट पहला करनी पड़ेगी जी। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है। ठीक है, ये ले जाओ आप फिर। हाँ, ले जाओ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, लिया सर। ले आओ। हाँ गुंजन। हाँ माँ। वो संदीप कित जा रह्या सै? माँ, वो तो बाजार में जा रहे हैं, शाम तै आवेंगे। बाजार में जा रह्या सै? हाँ। और वो तेरा सुसरा रे? सुसरा? हाँ। खेतां में जा रहा है। खेत में जा रह्या सै? सही बात। वो करे, डॉक्टर कै चालणा सै। डॉक्टर के? हाँ। माँ, काल तो गए थे। काल तो गए थे, फिर के हो गया? आज फिर चालणा सै। क्यों, के हो गया? दोबारा डॉक्टर ने बुलाया माँ? हाँ, दोबारा बुलाए सां। यो पाप नै ले घूमण लाग रही। पाप? के बोल रहा है माँ तू? ठीक बोलूं सूं, छोरी सै। फिर के है माँ, छोरा हो चाहे छोरी, बराबर हो माँ, कोई कम ना होते। मेरी खातर बरोबर कोनी, मेरी खातर तो पोता मायने राखै सै, यानी कि यो कुरड़ी का कूड़ा नहीं। माँ। हाँ। के बोल रहा है तू? ठीक बोलूं सूं। बालक है माँ मेरा यो, 9 महीने पेट में पाला है, अपने खून तै सींचा है। अर तू के कह पाप, तेरे छोरे का बालक है, पाप कोन्या। शिक्षा ना दे मन्नै, ठीक सै ना? 9 महीने भी पूरे होए कोनी सै, बीच में ही काम करवा दूंगी इसका, ठीक सै ना? ना माँ। तू राजी राजी चाल सै, खींच के ले जानी पड़ेगी। ना माँ, माँ, भ्रूण हत्या बहुत बड़ा पाप है माँ। मैं समझदी कोनी इस भ्रूण हत्या नै। माँ, तू अन्याय करे माँ। मन्नै पोता चाहिए, मन्नै छोरी ना चाहिए। माँ, एक बार उन्हें आ जाने दो माँ। ताण तो पहले लेके जाऊंगी मैं, वहाँ पीछे तो मन्नै ले जाने कोन देंगे। माँ, ना माँ। चल सक। ना माँ, माँ, मैं अपने बालक ने नहीं गिराऊंगी माँ। तू कोन गिरा, मैं गिराऊंगी, तू चल। ना माँ। चल सक। ना माँ। चल। माँ, तू पाप करे। हाँ, मैं पाप करूँ सूं। तू हत्यारण है माँ। हाँ, सूं हत्यारण। और कोन चाहिए मन्नै छोरी, मन्नै पोता चाहिए। माँ। हाँ। तू भी एक माँ है, तन्ने भी अपने कोख तै बालक पैदा करया होगा। अपने कलेजे पे हाथ धर के देख। मन्नै छोरी ना पैदा करया था। फिर के हो गया माँ? मैं एक छोरा की माँ हूँ, यानी कि छोरी की नहीं। माँ, किस अंधविश्वास में जीण लाग रही तू? आज के टाइम में तो छोरा छोरी दोनों बराबर है माँ। मैं नहीं मान रही। बोल दे अंदर तै। चालणा तो चालणा सै। बोले कन ना। अक धक्के मार के ले जाऊं? मैं कौन दान था, पहले चल, चल। ना माँ, मेरी जान ले ले चाहे, अपने बालक ने नहीं गिराऊंगी माँ, मैं अपने बालक ने नहीं गिराऊंगी। कौन चालता? ना, कोनी चालूं माँ। बोले कन। वो आ जाएंगे तो बोले। ना माँ, मैं तेरे आगे पैर पकड़ूं माँ, मैं कोई मना पड़ा। ए माँ, मैं तेरी काल को। माँ, तू भी एक माँ है माँ। चल ना सक। ना माँ। मार दूंगा सच्चे में। नहीं माँ। चल लगी। ना माँ। बोल। माँ। माँ। माँ, मैं कोना जाऊँ माँ। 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 माँ, एक तू भी माँ, माँ, तू अपनी ममता ने समझ। देख ना रही हो। संदीप। खड़ी हो। माँ, तन्नै शर्म आवै के? के हालत हो रही इसी, देखिए। किस अवस्था में है यार? अरे तू तो के मान ले इसके? बेटा, के बात होगी? बेटा, धक्के कोनी मारूं थी, गिर गई थी या। माँ, इब भी मन्नै बेवकूफ बणावै के? रोवै कोनी या, गिर जा तो। के हो गया गुंजन, मन्नै बता। संदीप, माँ काल मन्नै हॉस्पिटल में लेके गई थी टेस्ट कराण ताई। अर आज फेर न्यू कहते दोबारा हॉस्पिटल में चाल। अर न्यू कह, मेरे पेट में छोरी है, छोरा नहीं। अर मन्नै यो ना चाहिए, मन्नै पोता चाहिए, पोता। तू भी किसे की छोरी होगी, अर वो मेरी बुआ, वह भी छोरी है। छोरी तो भाग आळा आदमी को होया करै, जिसके घर में पहली छोरी हो जाए ना, उसके सितारे बुलंद हो जाए। अर मैं छोरी पैदा करणा चाहूँ, मैं खुश सूं छोरी तै। छोरा, तू मान जा मेरी बात नै, यानी कि छोरी तै नाम ना चाल्या करै, छोरे तै नाम आगे बढ़्या करै। माँ, तू कौन सी दुनिया में जीवै है? मैं बुड्ढा कोनी हो गया बे, अर ना या बुड्ढी होई, फेर हो जाएगा छोरा। पहला छोरी तो हो जाण दे, मुश्किल तै तो भगवान नै सुणी है, अर इतना रोणा गेर दिया इस पे। छोरा है पीछे फेर हो जाएगी छोरी, के फर्क पड़ै सै? ए माँ, के जोड़ूं हाथ, मेरे किमे हो जाण दे तू, छोरी ए मंजूर है मन्नै तो। अरे मैं न्यू कहूँ सूं कटवा लेण दे इसका पाप है, अर तू चाल, मेरी मान ले। माँ, घणी बेशर्म हो ली तू तो। इब भी तू पाप कहै है छोरी नै। तू भी छोरी सै, मान ले, तू भी किसे नै जामी होगी। ऐसा शर्म आणी चाहिए तन्नै। मन्नै तेरे तै आस कोनी थी, अक मेरी माँ इसी है। छोरी, छोरी, छोरे का भेदभाव करै। सरकार नै भी है ना, ये ढिंढोरे पीट राखे हैं। अब बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। मन्नै या आस कोनी थी, अक मेरा बेटा मानना कोनी मेरा कहणा। माँ, मैं तेरे सारे कहणे मान लूंगा, पर या कोनी मानूं। बोलण तै पाप है, पाप। अरे संदीप, क्यों रे, क्यों रोळे करण रहे हो? बाबू, के रोळे करां, बिना काम के रोळे हैं। न्यू कह इस पाप नै कटवा के ल्याऊंगी, छोरी है इसके पेट में। देख, चेक भी करा ले बिना काम, अर मैं नाट्या था तन्नै, अक चेक कोनी करा। तन्नै शर्म आवै किमे? हैं? तै कौन सी दुनिया में जीवै सै? मेरे भी छोरी होई थी, संदीप के भी भाण सै बड्डी। जब मेरी माँ तेरे गेली न्यू करै, तो ताज्जुब पावै के? हैं? ना स्याणा। स्याणा। देखिए, के तेरे बरगियां नै नाश कर दिया इस देश का। सरकार के कहै हमारी, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। छोरी हवाई जहाज चलावैं आज के दिन। अर तै छोरियां नै पाप बतावै है। जब छोरी नहीं होंगी, तो ये देश कुकर चलेगा? इस घर का वारिस भी जरूरी सै। अर के गारंटी सै अक आगे छोरा हो जाएगा? जब छोरी होगी तो और पड़ोसियां का देख, गीत गावैं सैं ना, खून सा बळै सै। तेरे बाप के हम चार होई थी अर पांचवाँ जाके नादान होया था, समझ गई? समझ गई, अर तेरे कोनी समझ में आवै। या कोनी मानै, माँ। तेरे समझ में कोनी आंदी के? कोनी आंदी। रुक जा माँ। क्यों पाप करण रही है? तू भी कोनी मानी के माँ? मैं जोड़ूं तेरा हाथ, मैं तेरे पां पकड़ूं। मन्नै कोनी पैर पकड़वाणे, अर यो काम तो मैं करवा के मानूंगी। मान जा। बात माँ। बताऊं, छोरे की जगह छोरी के भी गीत गा सकै है, जगानिया होणा चाहिए। छोरियां की शोभा कोनी देवै, जितने छोरियां के चाव उठ्या करै। शोभा तेरे बाप नै दे था, जिब तो, जिब तेरे बाप नै गीत गवाए थे तेरे। छोरा मान जा, हट जा कतै। मान रहा हूँ माँ, एक तेरे लगता है, मैं लेके कोनी जाण दूँ। मैं इनको, तू आगे हट जा। नहीं। माँ तो मेरे धक्के ना मारे। कई देर हो गई। हाँ बेबे, के ज्ञान है? ठीक जी। भाई। के हो गया? के रोळा कर रख्या था हमने यो? किमे रोळा कोनी सर, हम समझा देंगे आपे। हाँ। भाई, माँ, मेरी सासू मेरे बालक ने गिराणा चाहवै है। इनका तो मैं गंडा बांधूंगा, मैं दरखास्त लिखवा के आऊँ। रुक जा बेटा, कोई बात कोनी। तेरे भी समझ में कोनी आई के? स्याणा, मेरे समझ में आ रही सै। अर वो भोलू आया था, न्यू बोल्या चाची, बोल्या जाण पिछाण का एक डॉक्टर मेरा, अर टेस्ट करा ल्यो। बेरा पड़ जाएगा, छोरा सै के छोरी सै। इब तेरे समझ में आई? माँ। ये भोलू के चक्करां में ना आया करे। सुनो बाबा, माँ, भोलू तो मेरे धोरै भी आया था, मेरे तै ही शिक्षा दी थी उन्नै, अर मन्नै उस तै दबड़ कह दिया था, नू भोलू के चक्करां में पड़ेगी ना, तो इस घर का नाश कर लेगी। देख के हाल हो रहा है। अरे इन भोलू बरग्यां के चक्करां में ना पड़्या करे। अरे भाई देखणिये, थम भी सुन ल्यो, ये भोलू बरगे जो हो ना, घर का नाश करणिये हो हैं। अरे एक बात बताऊं थमने, बेटा बेटी एक समान हो है, बेटी किसे तै कम कोनी। जै आजकल छोरे कुश्ती लड़े हैं ना, तो छोरी भी कुश्तियां में मेडल लेके आवैं हैं, छोरी हवाई जहाज चलावैं हैं। भोलू बरगे अर जो ये डॉक्टर हो ना आसपास में, कोई भी थमने दिख जा, सीधी कंप्लेंट करो अर उन्हें जेल के पीछे भेजो। अर भोलू के चक्करां में आओगे तो नुए घर का नाश होगा, जिस ढाळ म्हारा होण लाग रहा था। म्हारा तो बच गया, लेकिन थारा नहीं बचेगा। अर बाकी भी वो संदीप बता देगा। भाई, जिसके घर नै भी पहली छोरी हो नै, वो भाग्यवान आदमी कुहाया जा है। छोरी लक्ष्मी का रूप हो है, भ्रूण हत्या पाप है, कदे भी ना करियो। और छोरी कोई गुनाह कोनी। जिस घर में छोरी नहीं होगी ना, तो नू बताओ, यो देश कुकर चलेगा? इस छोरी के कारण ही तो म्हारा देश चल रहा है। छोरी नहीं होगी तो म्हारा देश भी नहीं चलेगा। तो छोरी बचाओ और छोरी पढ़ाओ। जय हरियाणा और जय हरियाणवी।